अरविंद भैया तो का हाल बा भाई लोग। तो उम्मीद करत हो हमरा सब बढ़िया बनी जाए। तो आज वो इंसान के बारे में बतलावे वाला बनी जो कि पूरा देश विदेश में छैले बने, जेकर नाम हो टुनटुन यादव। एगो उनकर स्टेज शो पे वीडियो वायरल भइल बा जो कि भाई लोग कुछ है मतलब बंदूक से फायर कर रहे हैं। अरविंद भैया देख ला मौस तो डरे लुका रहल बने। तब का हम कहीं हमारे तो मथवे है नहीं आ जाता मर्दे। क्या बात कर रहा है। ये सब सोच सोच के का टुनटुन भैया तू तो मर्द रंगदार वाला गाना खतरनाक खतरनाक कोइले बड़ो आ तू काहे डरा जाता मरते। उनकर तो हवे टाइट हो गइल बा। ए भी मल लाठी लेके आवत है। हम का कहीं तो हम वाले मरते कुछ नहीं के समझ में आवत हमारा। A few moments later.